अस्सलाम वालेकुम मोहतरम नाजरीन ये मशीन हुंद वीडियो हावन तुह यथ वीडियो शेयर कर पेज गई जरूरी फॉलो कोर्मुत मगर अस करो त्रे सवाल यथ वीडियो मज तमन त्रेन सवालन हुंद जवाब दीम तम पत त्रो टॉप 3 आसन तमन दिमो गोनिकस दिमो यह मंगो ओड किलो हाइब्रिड दोमिस दिमो वर्दी पेस्टिसाइड वर्दी या बाइक पे लगा आजकल त्रेमिस दिमो बर्ड रिफ्लेक्टिंग रिबन यह दिमो तस मगर सवालन त्रेन हुंद जवाब कमेंट सेक्शनस मज त्रावन कहें तिकाज तत कॉपी पेस्ट और तुंद हक निवान पे ब्या इसलिए सान तरफ तुम गुजारिश अमिस त सवालन त्रेन हुंद जवाब नेर सह त्रा मे व्हाट्सएप नंबरस पे मोन व्हाट्सएप नंबर सह 7000660360 पे नंबरस पे त्रो तुम व्हाट्सएपस पे पन्न सवालन त्रेन हुंद जवाब और अगर तुम टॉप 3 मज दिमो यह वन मे यह निश मशीन जन कंपनी मैफ प्रो इंडिया प्रोफेशनल पावर टूल्स यह निश और यह वोल्ट पावर वोल्ट यह 600 अमु मतलब गो 600 वाट गस पावर आसन आज इवान 200 पावर यह चल तथ पे तुलनस त्रावनस मज बड़ हल्क अत सन मोज बेन तल बुजुर्ग तल तो दोम कत ब्लेड अत नचान तल सह मिनटस मज 200 राउंड दिवान और गास हाइट हेकू तुम 28 mm 48 mm तो 68 mm हेकू तुम गासुक यह अत गास कटिंग गास वत अमिच टंकी तथ मज वातान 4.5 किलो गास ोट पे तुम बार बार डून पे कह सह टंकी मज रोजान मोन गोनुक सवाल यह कंपनी हुंद नाव क्या और हावो तुम ब्या चीज वोल्ट 220 आम तौर आज ओरे वोल्टेज आसान यह तथ मज यह चलित तथ पे मोन दोयम सवाल यह वन तो तुम गास टंकी अत मज गास जमा गस तथ मज कच किलो गास वातान सवाल करो ब्रोह दिमो गो हावो तुम मशीन यह गई मशीन यह वो तुम यह कलच यानी कि स्टार्टिंग यह गो बटन दबावन अम सात शुरू गस पावर क्या तुम हेकू एक्सटेंशन पन बन कचा पार्क आ जेठ यह गई यह टंकी अत मज गास गस जमा यह गो अत व्हील और तुलनस त्रावनस मज तुम हेकू इत तुलित यह हेकू तुम वातन कुन जाए अत तुम बास और दोयम कत यह गो कंपनी लोगो अत ब्रोह कन लगित यह गो कंपनी लोगो ये हथ तुम मसन प्रिकॉशनस कित पे क्या कर यह गो ब्लेड वो यह पावर अत यह वो तुम कोता नचान तेज सोन त्रेम सवाल यह कत जाए अवेलेबल और एड्रेस क्या तमुक अगर वीडियो पसंद हो वीडियो कर शेयर बाकी वस।